वीडियो में गाल कंदासीं सिंध जो बेताज बादशाह मुमताज़ अली मौलाई जे बारे में। त मुमताज़ अली मौलाई ॻाइण जी दुनिया में त हिकु बहितरीनु नालो पंहिंजो बीहारियो, लेकिन फिल्मनि जी दुनिया में बि पाण खे पोइते न रखी सघियो। हालांकि खोड़ सारा जेके असांजा अदाकार आहिनि उन्हनि घणियूं सारियूं फिल्मूं जेको आहे सो रिलीज़ करायूं पंहिंजी दुनिया में। जलाल चांडीअ बि खोड़ फिल्मूं रिलीज़ करायूं। उन खां अलावा मुमताज़ मौलाई जूं तक़रीबन 10 खां 8 फिल्मूं जेको आहे सो रिलीज़ थी चुकियूं आहिनि। हिन वक़्तु 2025 में हिकिड़ी फिल्म शूटिंग जे जेको आहे सो हले पई थी उन जी, ऐं उहा मुमताज़ मौलाई जी फिल्म हिकिड़ी रिलीज़ पई थिए। ऐं इंतिहाई जल्द जेको आहे सो सिनेमा घर ते हींअर कोन्हनि के 2025 में जदीद दौर आहे, लेकिन KTN ते ऐं PTV ते ऐं सोशल मीडिया ते उहा फिल्म जल्द रिलीज़ कई वेंदी। दोस्तों, मुमताज़ मौलाईअ ॿियूं बि खोड़ सारियूं फिल्मूं कयूं आहिनि ऐं उहे मुमताज़ मौलाई जूं हिट थियूं आहिनि। लेकिन हिन वक़्तु जेका हे फिल्म जेका चवनि था मुमताज़ मौलाई जंहिंजी शूटिंग करे रहियो आहे, इहा इंतिहाई घणी पॉपुलर थींदी, छाजे करे जो डायरेक्टर आहिनि ऐं ॿिया जेको आहे सो अदाकार आहिनि खोड़ हिन में महिनत कई आहे। ऐं जेको आहे सो हिन में मुमताज़ मौलाई खे बि हिकु बहितरीनु रोल ॾिनो वियो आहे जेको हीरो जे सूरत में आहे। दोस्तों, मुमताज़ मौलाई जा हिन जेको आहे सो फिल्म में तक़रीबन 5 खां 6 गाना बि आहिनि हिन में मुमताज़ मौलाई ॻाया आहिनि, जंहिंखां जेके इंतिहाई बहितरीनु 2025 जा गाना जेके आहिनि मुमताज़ मौलाई हिन में ॻाया। ऐं मुमताज़ मौलाई जी जेका एक्टिंग आहे ऐं मुमताज़ मौलाई जो जेको रोल आहे हिन फिल्म में, उहो बि हिकु बहितरीनु रोल आहे। दोस्तों, मुमताज़ मौलाई ॿियूं बि जेके फिल्मूं कयूं उन में बि गाना मुमताज़ मौलाई जा हिट हुया ऐं मुमताज़ मौलाई जा उहे फिल्म बि हिट थिया। दोस्तों, सिंधी ज़बान में फिल्मूं आहिनि जेके सिंध में रिलीज़ थींदियूं, बल्कि पूरी दुनिया में जिथे बि सिंधी ॻाल्हाईंदड़ आहिनि, जिथे बि मुमताज़ मौलाई सां मोहबत ऐं चाह कंदड़ माण्हू आहिनि, उहे हिन फिल्म खे लाज़मन ॾिसंदा। ऐं मुमताज़ मौलाई तव्हांखे ख़बर आहे त ॻाइण जी दुनिया में हिन वक़्तु सिंध जो किंग सॾिजे थो। ऐं मुमताज़ मौलाई हिकु बहितरीनु फ़नकार सां हूंदे ऐं हिकु बहितरीनु फिल्म बि रिलीज़ कराया पंहिंजी ज़िंदगीअ में, ऐं हिकु बहितरीनु हिट फिल्म रिलीज़ कराया। त वॾी महिरबानी, मिलंदासीं अहिड़े मज़ेदार नेक्स्ट वीडियो में। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब करे ऐं सुठो कमेंट ॾेई पंहिंजी राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। वॾी महिरबानी।